से कहीं बाहर में अपना हाल के केकरा से कहीं बाहर में अपना हाल के हमरा आवता याद गाँव वाली माल के हमरा आवता याद गाँव वाली माल के रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर। बीचे रहिया में ले जाके छोड़ देली साथ हो होते नहीं खे उनका से फोन पर हमारा बात हो। बीचे रहिया में ले जाके छोड़ देली साथ हो होते नहीं खे उनका से फोन पर हमारा बात हो। आवेला याद ले ले रही चुमा गाल में आवेला याद ले ले रही चुमा गाल में हमरा आवता याद गाँव वाली माल के हमरा आवता याद गाँव वाली माल के राइटर गुड्डू बोला केंग हो उनका बिन हम जियब विनय बिहारी नरसल बेला समीर हो जहर पियब। राइटर गुड्डू बोला केंग हो उनका बिन हम जियब विनय बिहारी नरसल बेला समीर हो जहर पियब। फंस गईल चंद्रशेखर आजाद के प्यार में फंस गईल हरिशंकर हंगामा के प्यार में हमरा आवता याद गाँव वाली माल के हमरा आवता याद गाँव वाली माल के। सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।